अयोध्या में राम मंदिर भूमि पूजन के दिन हर संपूर्ण भारत में हर्ष उल्लास के साथ म खुशी के वातावरण हर दिन भर गुंजनमय रहिस, जहां राम मंदिर भूमि पूजन के दिन रायगढ़ में भगवा रंग शोभनीय बने रहिस, जहां राम मंदिर के निर्माण के खातिर म हिंदुत्व लोगन में दिन भर तिहार के माहौल हर झलकत दिखाई पड़िस हे। अउ शाम होवत ही सब्बो घर के दुआरी मुहाटी में दीपावली जैसे वातावरण हर झलकत दिखाई दिस हे। रायगढ़ मुख्यालय के समीप ग्राम लोहरसिंह में भाजपा के जिला पंचायत सदस्य सविता खेमराज नायक अउ सहयोगी के द्वारा 1011 दीप प्रज्वलित करके दीपावली जैसन जगमग वातावरण ल बनाइन, जहां लोहरसिंह गांव के ग्रामीण मन के द्वारा निरंतर कई साल ले प्रति मंगलवार के दिन रामायण कथा वाचन गायन अउ रामचरित के गुणगान ल किया जाथे, जहां राम मंदिर शिलान्यास भूमि पूजन उत्सव में भजन प्रेमी मन के द्वारा सुंदरकांड रामचरित्र के आराध्य ल करिन हे, जहां श्री राम लला के गुणगान ल गा करके राम जन्मभूमि अयोध्या मंदिर के सिरजनहार करे के खातिर संदेश ल भेजे हवे, जहां राम भूमि पूजन के बेला म दीपावली जैसे वातावरण ह दिन भर बने रिहिस अउ आतिशबाजी करके अपन खुशी के इजहार ल करिन हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा अउ शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।